ओम शांति। एई कल्याणकारी पुरुषोत्तम संगम जुगरे निराकार परमात्मा शिव बाबा जो राजस्व अश्वमेध अविनाशी रुद्र गीता ज्ञान यज्ञर स्थापना करी सारा विश्व को परिवर्तन करी नूतन सत्ययुगी स्वर्ग दुनियार स्थापना कार्य करुछंती। समस्त विश्ववासी को अंतरर सहित ईश्वरीय शुभ अभिनंदन शुभेच्छा सुस्वागतम सुप्रभात। भगवान हेउछंती दुःखहर्ता सुखकर्ता। सेथिपाई दुःख समय रे समस्ते तांको स्मरण करिथांती, गायन पूजन मध्य करिथांती दुःख दूर हेबा पाई। अन्य पटरे अभिमान एवं हताशारे कहि दियंती, हे प्रभु तुमे एते निष्ठुर, मते एते दुःख काहिंकी देउछ, मो पाई कोन सबु विपद खंजी रखिथिल इत्यादि इत्यादि। परंतु ना भगवान काहाकू दुख देउछंती ना विपद काहा पाई खंजुछंती। यह केवल मनुष्य मानंकर कर्मर फल। कुहा जाए जिए जेपरि कर्म करिथाए ताकू सही परि फल प्राप्त होइथाए। मनुष्य द्वापर जुगरु निजर वास्तविक स्वरूप को भूली देह सर्वस्व होई पांच विकार रूपी मायार संपूर्ण अधीन होई जाइछि, जद्वारा जहा किछि भी करुछि ताहा विकर्मरे ही परिवर्तित हो जाउछि एवं कड़ा हिसाब किताब बनी जाउछि, जद्वारा मन वचन कर्म संबंध संपर्क सबुथिरे समस्तंक द्वारा चाहे व्यक्ति हेउ बा वस्तु वैभव हेउ केवल दुख ही दुख प्राप्त होई चालुछि। जेउ आत्मा माने सत्य एवं त्रेतया दुई जुगरे दैवी गुण संपन्न देवी देवता होई पूज्य थिले, एबे पांच विकार रूपी माया सेमानंकु पतित पूजारी करि देछि। सेथिपाई पुनः आगामी नूतन स्वर्ग दुनिया रे संपूर्ण सुख शांतिर अधिकारी करैबा पाई निराकार शिव बाबा सत्य ज्ञान प्रदान पूर्वक दिव्य कर्मर शिक्षा प्रदान करुछंती, जद्वारा सत्य युगरे देवी देवता रूपरे आत्मा माने श्रेष्ठ प्रारब्ध भोग करि परिबे। सेठारे कौनसी कर्म करिवार आवश्यकता नाही। जहा भी कर्म हुए ताहाकू अकर्म कुहा जाए, जहार किछि फल प्राप्ति होई न थाए। भागवतरे मध्य उल्लेख अछि ना, अकर्मे वासुदेव प्रीति। तेणु मनुष्य जेउ सुख बा दुख भोग करि चालिछि ताहार आधार ही हेउछि कर्म। ए कथा प्रत्येक मनुष्य मध्य जानिछंती जे जीवन रे सुख एवं दुख निजर कर्म आधार रे प्रारब्ध रूप रे साथी रे जाई थाए। कर्म को तो भाग्य कहा जीव नाही। अनेक भाबुछंती मो भाग्य रे जहा थिबो सेथि पाई सुख आउ दुख को भाग्य मने करुछंती, किंतु एही कथा बुझिबा मध्य बहुत जरूरी कि भाग्य को तैयारी करिला वाला किए। भाग्य को केबे भगवान तैयारी करि नहंती कि एमिति भी नुहे जे भाग्य पूर्वरु तैयारी ही रहिछि ना,
ଦୁଃଖ ବା ସୁଖ ଯାହାକୁ ମନୁଷ୍ୟ ଭୋଗ କରୁଛନ୍ତି, ସେହି ଦୁଃଖ ସୁଖର ପ୍ରାରବ୍ଧକୁ ତିଆରି କରିବା ବାଲା ମଧ୍ୟ ମନୁଷ୍ୟ ନିଜେ ହିଁ ଅଟେ। ସେଥିପାଇଁ ନିଜର ଭୋଗ ଭାଗ୍ୟ ପାଇଁ ନିଜେ ହିଁ ଦାୟୀ। ଗୀତାରେ ମଧ୍ୟ ବର୍ଣ୍ଣିତ ଅଛି ନା, ଆତ୍ମା ନିଜେ ନିଜର ମିତ୍ର ଏବଂ ନିଜେ ନିଜର ଶତ୍ରୁ ହୋଇଥାଏ। ଏଭଳି ତ କୁହାଯାଇ ନାହିଁ ଯେ ପରମାତ୍ମା ଆତ୍ମାର ଶତ୍ରୁ ବା ମିତ୍ର। ନା, ଅର୍ଥାତ୍ ନିଜକୁ ଦୁଃଖୀ ବା ସୁଖୀ କରିଲା ବାଲା ନିଜେ ମନୁଷ୍ୟ ହିଁ ଅଟେ। ମନୁଷ୍ୟ ନିଜର ଆୟୁଷ ବଢ଼ାଇବା ପାଇଁ, ଦୁଃଖରୁ ମୁକ୍ତ ପାଇବା ପାଇଁ, ମୁକ୍ତି ହେବା ପାଇଁ ଭଗବାନଙ୍କୁ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛନ୍ତି। ନିଜର ପିଲା ଯଦି ବିଗିଡ଼ି ଯାଉଛି, ଭଗବାନଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି, ପ୍ରଭୁ ଭଲ ବୁଦ୍ଧି ଦିଅ। ତେବେ ବୁଦ୍ଧି ବା ମତ ମଧ୍ୟ ମାଗୁଛନ୍ତି। ସବୁ ସମସ୍ୟାର ସମାଧାନର ଆଶା ରଖୁଛନ୍ତି। ଯଦି ସବୁ କିଛିର ତାଙ୍କଠାରୁ ଆଶା ରଖୁଛନ୍ତି, ତେବେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ଭଗବାନ ଏଗୁଡ଼ିକର ଦାତା ଅଟନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ଆମେ ଜାଣତରେ ହେଉ ବା ଅଜାଣତରେ ଦୁଃଖ ସମୟରେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ଭଗବାନଙ୍କୁ ମନେ ପକାଉଛେ। ଈଶ୍ୱର ଯିଏକି ସମସ୍ତଙ୍କର ପିତା ଅଟନ୍ତି, ତାଙ୍କ ଉପରେ ଆମମାନଙ୍କର ଯେଉଁ ଅଧିକାର ଅଛି, ତାହାକୁ ଆମମାନଙ୍କୁ ବୁଝିବା ଦରକାର। ତାଙ୍କ ଦ୍ୱାରା ଆମକୁ କ'ଣ ପ୍ରାପ୍ତ ହେଉଛି, ସେ କଥା ତ ଆସି ଜାଣିବା ନିହାତି ଦରକାର ବା ବୁଝିବା ଦରକାର। ତେବେ ଯିଏ ଏହି ଆଦି ସନାତନ ଦେବୀ ଦେବତା ଧର୍ମର ହେଇଥିବେ, ଅର୍ଥାତ୍ ଦୈବୀ କୂଳର ହୋଇଥିବେ, ସେହିମାନେ ହିଁ ଆସିବେ ଏହି କଥାକୁ ବୁଝିବା ପାଇଁ ଏବଂ ସେହିମାନଙ୍କର ହିଁ ନିରାକାର ପରମାତ୍ମାଙ୍କ ପ୍ରତି ନିଶ୍ଚୟତା ହିଁ ବଢ଼ିବ। ଶିବ ବାବା କହୁଛନ୍ତି, ନିଜର ପୂଜ୍ୟ ସ୍ୱରୂପ ଅର୍ଥାତ୍ ଦେବୀ ଦେବତା ସ୍ୱରୂପର ସ୍ମୃତି ଦ୍ୱାରା ସର୍ବଦା ଆତ୍ମିକ ନିଶାରେ ରହୁଥିବା ଜୀବନମୁକ୍ତ ଆତ୍ମା ହୁଅ। ଜୀବନମୁକ୍ତ ଅର୍ଥାତ୍ ଏହି ଜୀବନରେ ଥାଇ ଜୀବନ ବନ୍ଧନ ଠାରୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ମୁକ୍ତର ଅନୁଭବ, ଶରୀରର ବସ୍ତୁ ବୈଭବର ବନ୍ଧନ ଠାରୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ମୁକ୍ତ। ପୂଜ୍ୟ ଆତ୍ମାମାନଙ୍କର କୌଣସି ବ୍ୟକ୍ତି, ବସ୍ତୁ, ବୈଭବ ସବୁଥିରୁ ଆପେ ଆପେ ଆକର୍ଷଣ କମି ଯାଇଥାଏ। ଅର୍ଥାତ୍ କୌଣସି ଜିନିଷ ତାଙ୍କୁ ଆକର୍ଷିତ କରିପାରିନଥାଏ ଏବଂ ସେମାନଙ୍କ ନିକଟରେ ବ୍ୟକ୍ତି, ବସ୍ତୁ, ବୈଭବ ସବୁକିଛି ଆପେ ଆପେ ମୁଣ୍ଡ ନୁଆଁଇଥାନ୍ତି, ଅର୍ଥାତ୍ ଟାଣି ହୋଇ ଆସିଥାନ୍ତି। ସେମାନେ କାହା ପ୍ରତି ଆକର୍ଷିତ ହୋଇନଥାନ୍ତି। ସଚ୍ଚା ସେବାଧାରୀ ସେହିମାନଙ୍କୁ କୁହାଯିବ, ଯେଉଁମାନେ ନିମିତ୍ତ ଏବଂ ନିର୍ମାଣଚିତ ଅଟନ୍ତି। ଆଚ୍ଛା, ଆଜି ପାଇଁ ଏଇଠାରେ ଆମେମାନେ ବିରାମ ନେବା। ମାତେଶ୍ୱରୀ ଜଗଦମ୍ବାଙ୍କର ଆଜି ପୁଣ୍ୟ ତିଥି ଅବସରରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ପୁନର୍ବାର ଆନ୍ତରିକ ଈଶ୍ୱରୀୟ ଶୁଭେଚ୍ଛା, ଶୁଭ ଅଭିନନ୍ଦନ ଜଣାଇ ଏଇଠାରେ ଆମେମାନେ ବିରାମ ନେବା। ଓମ୍ ଶାନ୍ତି, ଓମ୍ ଶାନ୍ତି, ଓମ୍ ଶାନ୍ତି।